ଖାଏ ଗୋଟା ପାଣି ହলে ଠିକ୍ ଅଛି। ମୋ ଆଡ଼େ କ୍ୟାମେରାଟା ବୁଲୁନି ତ ଏଇଟା ଯେଉଁ ଭିଡ଼ିଓରେ ଥିଲେ ଫ୍ରଣ୍ଟ କ୍ୟାମେରାଟା ମାନେ ହେବନି ନା ପୁଣି କଥା ଆସିଲେ ଭଲ ସେ ଜାଣିବେ ଯେ ନାଇଁ ଶଙ୍କର କଥା କହୁଛି ମୋତେ ଚିହ୍ନିବି ଭଲ କି ନା। ଆଡ଼େ ବି ତ ସାର୍ଟ ବି ପିନ୍ଧିନ ये साथ साथ पिंधु के खाइला बोले खाइला को के साथ ते पिंधु जी ଗରମ ଦିନ ତାକେ ତମେ ବେଗୁଣି ଖାଇବାକୁ ବସିଲ ଏଇଟା ବି ଦେଖାଗଲା। ଘର ଭିତରେ ଟିକେ ଅନ୍ଧାରିଆ ଦିଶୁଛି ଆଉ। नदी खाइला मार है तो सोने के भाई ఇది సొయ్యోడే సొయ్యోడే అని నైరవు గుణ బలి ଚିକେନ ଭାତ ଝୁଳଟା ଖାଏ ଝୁଳ ପାଇଁ ଚକଟା ଚକଟା ଫୁଟା ବସ ଏତେ ଝୁଳ ଠିକ୍ आज मो टमान धरे भी कहरे इच्छा से ही न अरे ये खाऊ हम दिन छाड़ी रे कि माने हरा कहरे इच्छा नहीं खाली बाध्यता मो को खाऊ आज भी भलो होई जे साग रो होले घिंची दिए काली खाइ जमाना आज आ घिंची ना हळ्या होजी काल के खाइबो की बार करा है गुरुवार आज शुक्रवार गोटे दिन रे तम कारण सुखाय नहीं इच्छा खाली रज बोली होना हला तो थाई मटन चेष्टा कर जे हला नेरा मिल जानी जुनु को